नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानू स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही अक्रूर जी मथुरा रा राजा कंस रो नेतो ले एन कृष्ण ने बुलावण सारू गोकुल गया। और जिण समय रे में यशोदा और नंदराय जी ने आ बात बताई कि कृष्ण पुत्र देवकी और वसुदेव रो है, उण टाइम रे में वांरे दिल रे में कई बीती। आज की बात आप पिछले भाग रे में सुणी और इण भाग में आपने सुणावां कि भगवान कृष्ण माता ने किण प्रकार समझाई और माता ने समझा और अक्रूर जी रे हाथे मथुरा में रवाना वे गया। यशोदा बार बार रो री है, जको रे आंखों रे में आंसू तक समाप्त हो गया, शरीर सूखण लाग गयो। उण कृष्ण ने आप जणो भेजणो नी सावती, मगर कृष्ण और बलराम दोनों बालक अक्रूर जी रे हाथे मथुरा में रवाना हो गया। और कृष्ण माँ ने समझावे, माँ तू होश मत कर, माँ तू रोवे क्यों? माँ मैं अक्रूर जी रे हाथे जाऊं और उठे मैं आप जणो केड़ो उत्सव है, उण उत्सव रे में भाग ले, वो देखूं मैं। यशोदा कहो, कृष्ण, उठे कोई उत्सव उत्सव नहीं है, वो कंस थारी हत्या कर दे, थने मार दे। कहो, माँ थने मारे माथे विश्वास नहीं रियो? अरे कंस मने कई मार दे। माँ, मैं भले कठे ही जातो रहूं, मारो कोई कई नहीं बिगाड़ सके, तू थोड़ो भरोसो राख, तू अण मोह माया हूं बारे आ जा। यानी देखो, अण संसार रे मों हर प्राणी रे मों भगवान वे, प्रत्येक प्राणी रे मों। कंस आपरी माता यशोदा ने के, माता, तू मारे मों ही भगवान जाण ले, तू मने ही भगवान मान ले। यशोदा यूं होमे देख्यो, उण समय में यशोदा रे मोंली जो भावना है, वा भावना एकदम चेंज होण लागी। क्योंकि एक पुत्र जिणने पालन पोषण करन बड़ो कियो, वो ही पुत्र के तू मने भगवान मान ले। और उण चेहरे रे होमे देख्यो, माँ रे आंख्यों रे में तो आंसू नी ठंब्या, कृष्ण तो मुस्कुरावे। और कृष्ण कहो, कृष्ण, तू मारे कनू कई सावे रे, तू मने दुख क्यों देवे? मारे मोह माया हूं बारे नी आवणो। मैं यूं ही सौ दुख देखती, मने कुण नी सहीजे, मने ना तो भगवान सहीजे और न कोई दूजो सहीजे, मने तो मारो पुत्र सहीजे, मने मारो बेटो सहीजे। कृष्ण कहो, माता, वाकई में आज तो थे आपरो पुत्र मांगन थे भगवान ने आप नहीं मांग लियो। हे माँ, अब थारी इच्छा पूर्ण होई, पर मने एक वचन देणो पड़ी, मैं थारा कनू एक वचन मांगू। और उण समय में यशोदा माता कहो, मांग ले, मारे कनू कऊं मांग, थारे वास्ते सब दरवाजा खुला है, और जो चीज तू मारे कनू मांगे, वा चीज मैं थने देवण तैयार हूं। कन्हैया कहो, माता, एक वचन सहीजे, अगर मने राजी होन देवे तो। कहो, मांग ले, मांगे जो कोई दे दो। तो मैया, वचन थे मने दियो है, तो मैं अठूं रवाने होणे रे बाद रे मो थारे आंखों रे मो पाणी नी होणो सहीजे। तू बिल्कुल रोजे मती माँ, तू रोई जणो मारो उठे मन नी लागे। ए माँ, थे वचन दियो है, थारे आंख्यों रे मो मारे ओ पाणी नी आणो सहीजे। माँ, अगर थारे आंख्यों रे मो पाणी आई तो मैं उठे सुख कीकर पाऊं? थू ही तो है मारे संसार रे में सब कुछ। दोस्तों, माँ के तो मुंडो फरी जावे। भगवान अवतरित होया, लेकिन वा जो भगवान री माता ही, वा वाकई में ही इतनी महान देवी ही और भगवान री माता बनने री योग्य ही, जद तो भगवान उणरे घरे बड़ा हुआ, उणरे घरे प्रगट हुआ। और माँ कन्हैया ने वचन दियो, कन्हैया, तू पासो सेको आज। अब भगवान कृष्ण ने तो आप जाणो कई लीलाओं करणी ही। गोकुल रे मो जिण समय रे मो वे बारे निकलिया नी, उण टाइम में ही भगवान कृष्ण ने पतो आपे पासा गोकुल में कदे ही नी आओ, क्योंकि मथुरा में जाओ, मथुरा जाने रे बाद में तो आगे तो कई इण धरती रे माथे लीलाओं करणी है। अठे घरे रियो तो थोड़ी वे, लेकिन माँ ने कह्यो, माँ, मैं जठे भी जाऊं नी, मैं चाहे बड़ो हो जाऊं तो थारे वास्ते मैं छोटो हूं और थू म्हारे वास्ते बहुत बड़ी माता है, मान पूजनीय ही रहेला। मैं थने कदे ही नी भूलूं। और अक्रूर जी रे हाथे भगवान कृष्ण बलराम पे उठूं रथ में बैठ और रवाना हो गया। अब रवाना होया तो बरसाने रा ठाकुर हा ब्रजभान जी, जकों री एक लाडकी पुत्री ही राधा, और वा राधा भगवान कृष्ण प्रेम करती। और भगवान कृष्ण और राधा तो एक ही हा। और राधा भगवान ने कह्यो, प्रभु आप मने छोड़न जाओ पछे मैं अठे किणने भरोसे? कह्यो, राधा, मैं कोई आपने छोड़न थोड़ी जाऊं। अरे आप कुण, मैं कुण? आप और मैं तो दोनों एक ही हूं। शरीर तो दो है, पर आत्मा एक ही है। चाहे मैं कठे ही जाऊं, लेकिन आपी दोनों हाथे ही हों। पर राधे, आपने इण बात रो पतो है कि मैं अठूं हमें रवानो होयो, पाछो अठे कदी नी आऊं, मगर आपी दोनों हाथे हों और मने अठूं जावण दो। तो वे गोकुल रा कई है जको अणरा सखा, दोस्त, गोकुल री वे जो हाथे हाथे गायों सरावती ग्वालिनों, ग्वाळा, सब रो रिया है, आडा फरिया कृष्ण, म्हे थने जावण नी दों। और थू दुष्ट कंस री नगरी रे मों जावे, वो दुष्ट कंस किणो ही नी है। अरे, उणे जको आपने मारण सारू कित्ता कित्ता राक्षसों ने अठे मेल्या, हैं? अकासुर, बकासुर, पूतना, उत्कस, श्रीधर, कई मिनखों ने अठे मेल्या है। अब वो आपने छोड़े नी, आप मत जाओ। लेकिन कृष्ण सबों ने समझाया कि आपरो और म्हारो जो प्रेम है, वो प्रेम एड़ो ही रहे। और हकीकत प्रेम किणने के? हकीकत प्रेम उणने के, भले दूर परा जाओ तो ही वो प्रेम राखे, वही हकीकत प्रेम है। मिनख मिनख रे वास्ते 1000 बार कोम आ जावे, और एकाध बार कोई अगर उणने कोम नी आईजे, कोई वेळा ही नी आवे, कदे ही नी पूगीजे, एन आगलो नाराज हो जावे, एड़े ओसे मिनख को कदी प्रेम भी नी करनो, है नी? रोज तो वो प्रेम हूं रेवे, हर बात माथे आप जाणो वो सहमति जतावे, और एक दिन अगर थोड़ी सी कोई भूल हो जावे न वो दुश्मनी खड़ी कर दे, तो वो ओसो मिनख वे। वो प्रेम केड़ो, वो तो वे स्वार्थी। कृष्ण भगवान कह्यो, मैं ओ 12 साल रो होयो जेड़े मैं आपरे हाथे ही तो रियो। अब मने मथुरा जावणे रो टाइम आयो, आप यूं हैंग झुर रिया हो, आपरो म्हारो प्रेम है जको बरकरार रही, और मैं आपने वचन देऊं, आपने मिलणे वास्ते मैं जरूर आऊं। राधा जी ने तो कह्यो मैं नी आऊं, और उण ग्वाळों ने, सखाओं ने, जकी ग्वालिनों ही छोटी अवस्था में आप जाणो वांरे हाथे रास रसायो खेल्या, मुरली बजाई, और सबई कह्यो रे कानो, कानोड़ा थे पहला तो मुरली रे मों मने जको मीठी मीठी तान सुणान मने मोह लिया, और अब मने छोड़न जावे, लेकिन कन्हैया वचन दिया मैं पाछो मिलणे जरूर आऊं। और भगवान कृष्ण अक्रूर जी रे हाथे हाथे रथ रे मों बैठ और रवाने वे गया। अब जावतो जावतो अक्रूर जी रे मन रे मों तो हजारों प्रकार रा विचार आव्या, कई विचार आव्या। अक्रूर जी जगह जगह भाकर रे माथे एक बहुत बड़ी फौज री टुकड़ी, यमुना रे उण पार टुकड़ी, यमुना रे इण पार टुकड़ी, और एक रथ रे लारे लारे हाले फौज री टुकड़ी। कृष्ण अक्रूर जी ने कह्यो, अक्रूर जी, ए लारे लारे जको आ सेना किणी है? अक्रूर जी कहे, अपणे ही आदमी है। तो ए लारे लारे, ए अपणी सुरक्षा करे, किणूं? ए करे कंस सूं सुरक्षा। कंस रा कोई भरोसा न, कोई भी टाइम करो भी वो माथे हमलो कर सके। इण वास्ते उण कंस री साल है जकी अटपटी है और उणी साल कोई समझ नी पावे। तो उणूं सुरक्षा वास्ते मैं सैनिकों री टुकड़ी राखी। तो आगे यमुना पार कीकर करो? यमुना तैरण करणी पड़ी या कोई व्यवस्था बीजी करियोड़ी है? म्हारे एकदम सही तरीके हूँ नाव उठे राखोड़ी है। और आप जणो उठे नाव रे मों बैठो और कंस रा जका कठे सैनिक बैठा हुई तो बे नाव माथे ध्यान राखी, आपे जको डुबकी लगाओ मों पाणी में। एन उण समय रे मों गोताखोर आई जको पाणी रे मों आपने ले जाई। एन उठे अगर हमें पार होणे रे बाद रे मों कंस रे हमें थोने खड़ा करो, उण टाइम में एक बार हमें लान पसे उठूं निकाल दो। कृष्ण भगवान मन में विचार देख्यो रे अक्रूर जी तो कितो यो मतलब योजना बणाई है। अक्रूर जी ने अहंकार तो गजब है, इतो अहंकार है। खैर देखो तुम्हार नदी रे किनारे रथ ने खड़ो कियो, अक्रूर जी नीसा उतरिया। ए नीसा उतर आपरा आदमी हा जको ने कह्यो, भाई, थे अठे हावचेत हो? बिल्कुल हावचेत हो। तो कंस रा सैनिक अठे नेड़ा ही नी है। ठीक, मैं इण पाणी रे मों बड़ूं, चौथी डुबकी लगाऊं नी, चौथी डुबकी लगाऊं जणो बे गुप्त कठे रुकोड़ा हमणा सैनिक है जका अपने आप हैंग आ जाई और मैं इण पाणी रे मों डुबकी लगाऊं। अक्रूर जी उण यमुना रे पाणी रे मों डुबकी लगावण वास्ते गया, यानी इशारो समझाने वास्ते। आज तो फोन है, पहला कोई फोन नी होता। और जकी बात कियोड़ी उण बात रे आधार माथे बे सैनिक अक्रूर जी रे माथे नजर राखोड़ी, ध्यान राखे। चौथी डुबकी लगाओ, सैनिक पूरा ही पूरा अठे आ जाई और बहुत ही अच्छी सुरक्षा रे हाथे कृष्ण ने लेन जाओ, एन उठो चुपचाप निकाल। इण प्रकार योजना ही और कृष्ण भगवान बलराम जी ने कह्यो, अक्रूर जी ने बहुत बड़ो अहंकार है। बलराम जी कह्यो, अहंकार नहीं है, इण अहंकार रे मों आपरी भक्ति है। और अहंकार है, वो स्वार्थ रो अहंकार नहीं है, पर स्वार्थ है, यानी बीजे रे वास्ते है। इण वास्ते कन्हैया आप देर मत करो और अक्रूर जी ने दर्शन दे दो। ठीक है, बलराम जी ने कह्यो, आपरी इच्छा है, एन आप कहो तो मैं अक्रूर जी ने दर्शन दे दूं, बाकी तो कईं। अब जिण समय रे मों अक्रूर जी उण पाणी रे मों बड़िया है, एन नाक परो जान पहली डुबकी पाणी रे मों लगाई, उणी टेम रे मों हमें भगवान कृष्ण और बलराम जी बैठा कठे पाणी रे मों। आंखों खोल हमें जोयो तो यूं बारे पाणी हूं बारे आंखों खोल जोवे नी दिखे, न कीकर दिखे, जिण प्रकार पाणी रे मों दिखे। भगवान कृष्ण और बलराम जी हमें बैठा। और कृष्ण भगवान कहवे, काकोसा, आप पाणी रे मों यूं गोतो क्यों लगाओ? आप पाणी रे मों आप संभोगी क्यों लगाओ? कारण कांई? अब अक्रूर जी मन में विचार देख्यो, कृष्ण बलराम तो बाहर रथ माथे बैठा, अने पाणी रे मों जका मने दिखे है कोण है? एकदम यूं भयभीत होन बो माथो बारे काढ़ियो के कृष्ण भगवान बलराम बारे बैठा। अन कृष्ण भगवान बारे बैठो बैठो पूछ्यो, काका श्री अचानक यूं भयभीत कीकर लागो? के ना, कईं कोनी, ईंज ही बस। वा ठीक है, ईंज ही। अक्रूर जी मन में विचार करते करते दूसरी बार और संभोगी लगाई। एन पाणी रे मों यूं प्रवेश हुआ के भगवान कृष्ण और बलराम जी हमें खड़ा। बलराम जी ऊबा ऊबा वाव ढोळे, एन कृष्ण भगवान आप जणो कुर्सी रे माथे बैठा। भगवान कृष्ण पाणी रे मों ईज कह्यो, काकूसा, यूं की करे, घड़ी घड़ी पाणी रे मों गोतो क्यों लगाओ? और आप चाहो कांई हो? अक्रूर जी मन में विचार देख्यो रे, कृष्ण और बलराम इण मों कठूं आया? बे तो बारे बैठा, इणो चमत्कार केड़ो है। बुरी तरह भयभीत होने एकदम ना बारे काढ़ी, उण समय भगवान तो बारे रथ माथे बैठा। मन में विचार वे, मैं कह दूं कृष्ण ओ कांई लीला है, मैं पाणी रे मों संभोगी लगाऊं जणो थोने अन बलराम ने देखूं, बारे निकलूं तो कुमार बलराम और आपने देखूं, आ लीला कांई है? पर नहीं, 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 ओ म्हारो सपनो, ओ वहम वेला। कृष्ण भगवान पूछ्यो, अरे काकोसा होयो कांई? मन में कोई बात वे तो कह दो कन। के ना, कांई मन में कांई बात नहीं। ठीक है, कोई बात नहीं, मन में नहीं वे तो। अब तीसरी डुबकी, क्यों डुबकी चार लगावणी। तीसरी डुबकी अक्रूर जी उण पाणी रे मों लगाई। एन उण समय में पूरा पूरा देवी देवता लेण वाइज आपो आपरे आसणों रे माथे बैठा। और भगवान कृष्ण शेषनाग रे माथे, सैया रे माथे जको सूता है, शेषनाग रे ऊपर छत्र कियोड़ो है। पाड़े जको वाव ढोळे है, एन आराम बैठा। अक्रूर जी जोवे तो, ओ हो हो हो, अजब निराली है भगवान कृष्ण री लीला। और वाकई में आज मने भगवान रा दर्शन हो गया। अक्रूर जी रे मन रे मों जो अहंकार हो, वो अहंकार हो जको पर स्वार्थ हो, मतलब कृष्ण ने बसावण ने वास्ते जो बा योजना बणाई, कोई अक्रूर जी रे खुद रे तो मरणे रो कोई होश नहीं करता। एन मन में विचार करन हाथ जोड़ एन भगवान कृष्ण ने होमे गया है। हाथ जोड़न ऊभा, मुंडे मों एक शब्द भी नहीं निकल्यो अक्रूर जी रे। उण टाइम में भगवान कृष्ण अक्रूर जी ने समझाया, अक्रूर जी, आप व्यर्थ ही चिंता करो, आप में बहुत बड़ो अहंकार है, पर मने ठा है आपरो अहंकार किने नीचो दिखावणे री बिल्कुल मन में नहीं है। आपरो अहंकार है तो दूसरे रे वास्ते एक बहुत बड़ो फायदो है। मैं इणी अहंकार ने बहुत बड़ी भक्ति हमजूं और आप माथे खुश हूं। और ए जो म्हारा दर्शन है नी, ए पाणी रे मों तीजे गोते हूं आपने दर्शन वे गया, ए बहुत बड़ा दुर्लभ है, दावे जके नी ए दर्शन वे कोनी। अक्रूर जी, आप बहुत बड़ा भाग्यशाली हो, इण वास्ते आज म्हारा दर्शन आपने वे गया। और बहुत बड़ा भाग्यशाली हो, मांग लो भले आपरे कांई चाहिजे। अक्रूर जी हाथ जोड़ने कह्यो, प्रभु, बीजो तो म्हारे कीं नी चाहिजे, कुछ नी चाहिजे म्हारे, और म्हारे तो आपरी भक्ति चाहिजे बस। सदैव म्हारे हृदय में आप विराजमान रहो, बाकी म्हारे कीं नी चाहिजे। अब आ बात करी उण समय रे मों अक्रूर जी मन में विचार देख्यो, एक बार भगवान रा चरण तो स्पर्श कर लो, हाथ जोड़ और भगवान रे चरणों रे मों दंडवत किया, प्रणाम किया। उण टाइम में आंख्यां खोली तो उठे कोई देवता नहीं, कोई भगवान नहीं, कोई नहीं। एन उण समय रे मों आप जाणो अक्रूर जी बैठा होया और वो माथो बारे निकालियो। भगवान कृष्ण और बलराम जी ऊपर रथ रे माथे बैठा। अक्रूर जी भयभीत हो गया, चेहरे रे माथे पसीनो छूट गयो। मैं हमार थोड़ी जेज पहला भगवान रा दर्शन करन आयो। एन भगवान मने मिलिया, वाकई में ये तो भगवान है। आपरा हाथ जोड़ एन सीधा भगवान रे कने गया। भगवान रे कने जान हाथ जोड़िया, हे प्रभु, आपरी लीला अपरंपार है। जेड़े वे जका भी अक्रूर जी रा सैनिक हा, अक्रूर जी रा आदमी हा, और वे सब बोलिया, रे अक्रूर जी, आप सौतोड़ो गोतो, सौतोड़ी संबुकी लगावणी तो पोंतर गया। अक्रूर जी कह्यो, मैं सौतोड़ो गोतो लगावणो पोंतरियो नहीं हूं। अब सौतोड़ो गोतो लगावणे की जरूरत ही नहीं है, कोई जरूरत नहीं है सौतोड़ो गोतो लगावणे की, बस तीन ही घणा ही है। और फिर जिणी रक्षा करने रे वास्ते इतनी हाथ टेक लियो, इतनी कोशिश करी, इतनी तकलीफ देखी, आ तकलीफ सब व्यर्थ है। अरे अपनी भी रक्षा करनी हो, ईश्वर अपने होमे है। एन यो करन अक्रूर जी जान भगवान कृष्ण ने पगे पड़्या, हे प्रभु, और मने माफ कर दो, मैं आपने समझण में देरी कर दी, मैं आपने समझ नहीं पायो प्रभु। आप ही तो हो इण दुनिया रा रचयिता, आप ही तो हो इण पृथ्वी रा पालनहार। मैं आपने समझ नहीं पायो और मैं कुछ कुछ आपने तो कुछ जाण्यो ही नहीं, मैं कईं रो कईं कर दियो। उण समय में भगवान कृष्ण कह्यो, अक्रूर जी, आप जो भी काम कियो वो सही कियो। संसारी रीति रिवाज रे हिसाब हूं अगर वो काम कियो है तो एक सर्वश्रेष्ठ आदमी रो काम है। और वाकई में अच्छो काम कियो। अब आपने इण बात रो पतो लाग गयो कि हमें कोई चिंता नहीं करनी, तो बिल्कुल चिंता मत करो और रवाना करो। अक्रूर जी सब आपरा जका सैनिक हा, उण सब सैनिकों ने कह्यो, अब अपने हाथे तारणहार है और तारणहार री रक्षा नहीं करनी, खाली सेवा करो। अपनी रक्षा है आप ही करी, आपे तो अरे भेळा हो बस। एन यो कर, एन अक्रूर जी, भगवान कृष्ण बलराम और बे सैनिकों री टुकड़ी लारे लारे रवाना वेगी। सीधा मथुरा में रवाना। अब अक्रूर जी ने पूरो विश्वास हो कि कृष्ण भगवान जको ने कोई नी मार सके, कोई इण संसार रे मों मारणियो नहीं है, ओ ई तो मारणियो है न ओ ई तो तारणियो है। बे रवाना होण ढूका न कंस रो मंत्री हो जको चाणूर, जान कंस ने समाचार दिया, हे कंस, बहुत बड़ी शुभ घड़ी आ गई है। मछली अपने आप आपरे जाल रे मों आ री है। कीकर, कीकर कहूं, कृष्ण मथुरा रे मों सुबह तक पूग जाई, यूं बिल्कुल पूग जाई। तो बहुत ही बढ़िया और अच्छी बात है, आवते ही उणने मार दो। नहीं, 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 मारणो नहीं। मारणे हूं तो आप जणो अेक गड़बड़ हो जाई। कीकर, कीकर कहूं, आपे उत्सव राख्यो है एड़ो, इण उत्सव रे मों देश देश रा हर प्रांतों रा राजा महाराजा आई, राजा रजवाड़ा आई, कई ठाकर आई अठे। और उण सरदारों रे बीच रे मों अगर मेहमान ने बुलान आप हत्या कर दी, तो आपरो कईं नी रे, और आप अठे अराजकता फैल जाई और विरोध प्रदर्शन होणो शुरू हो जाई। इण वास्ते हत्या बिल्कुल नी करणी। हत्या रो तो नाम ही मत लो, मछली खुद जाल रे मों फंस गई है। अठे आवण दो, व्यवस्थित जगह माथे बोने बैठाओ। अन रंगशाला रे मों आई, जणो एक योजना रे बाद उणने जको वांरी हत्या करवा दो। कंस कहे, योजना? कि योजना एक अच्छी म्हारे कने है, और वा योजना वा है, अपणे एक बड़ो हाथी है, उण हाथी ने रात भर मदिरा पिलाओ, शराब पिलाओ, और शराब पिलान हाथी ने जको बावळो कर दो, गेलो कर दो, पागल कर दो हाथी ने। जिण समय रे मों रंगशाला रे मों कृष्ण ने बुलावो, उण टाइम में हाथी ने है जो मार्ग रे मों छोड़ दीजो। और वो पागल हाथी कृष्ण ने आपरी सूंड रे मों लपेट, नीसो पटक न माथे पग देन कुचल देई। उणी टाइम रे मों कृष्ण ने मार देई, अन आप जणो आपरो बदलो पूरो हो जाई। और ठीक है। और कंस कह्यो, अगर उण मायने अगर आप शिक्षित नी हुआ तो कईं करो? कह्यो, अपणे कने मुष्टि जैड़ा बलवान योद्धा है नी, पहलवान, एक एक रे मों 100-100 हाथियों रो बळ है। तो कहो, अगर हाथी हूं आंख टाळो कर दियो, उणरो बचाव हो गयो, तो मल्ल युद्ध रे वास्ते मने आमंत्रित करो। क्योंकि जको गोवर्धन पर्वत ने उठान चमत्कार कर लोगों ने भरमा सके, जको कालिये नाग रे माथे नृत्य कर लोगों रे आंखों रे मों धूल झोंक सके, बुणनो काले रंगशाला रे मों ठा पड़ जाई कि अपणे इण पहलवानों रे हाथे वो लड़ाई कर सके या नी कर सके। जे उण लड़ाई करणी या मल्ल युद्ध स्वीकार कर लियो, तो वो मुष्टि अकेलो ही घणो ही होई, बीजोड़ों रो काम अपणे उठे पड़े कोनी। जे उण मल्ल युद्ध स्वीकार नी कियो, तो दुनिया री नजर में वो गिर जाई और दुनिया आ ईज कही कि सब झूठा चमत्कार है। अरे गोकुल रे मों इतना बड़ा बड़ा चमत्कार किया, अठे अण पहलवानां रे होमे वो लड़ नी सक्यो। ओ भगवान कठे? तो वो आदमी हार माने जैड़ो जीवतो ही मरियो जैड़ो हो जावे। इण वास्ते उण चाणूर मंत्री कंस ने इण तरीके रो है जको आप जणो सुझाव दियो और कंस चाणूर माथे पूरो विश्वास कर लियो कि चाणूर, थारी योजना बिल्कुल सही है। और उण हाथी ने हमें ही शराब पिलावणी शुरू कर दो, रात भर शराब पिलाओ जणो जान हाथी ने चढ़ी। अरे कई मणों शराब चाहिजी उणने हाथी ने मदिरा पिलावणे वास्ते, चार पांच आदमी लगा दो। तो एक हाथी ने शराब पिलावणी शुरू करी और अड़ने भगवान कृष्ण, अक्रूर जी और बलराम उण नगरी रे मों प्रवेश होण ढूका, नगरी रे मों तो चारों ओर समाचार फैल गया। गोकुल हूं राजकुमार कृष्ण आ रिया है, बलराम आ रिया है और अक्रूर जी बोने लेन आवे। अब जका भी सेठ साहूकार हाटों रे माथे व्यापार करता समाचार हुण्या, बीच में आपरी बाजार बंद कर दी, दुकानों बंद कर दी। कह्यो आज तारणहार आवे है। अरे किणी सामान देवड़ो रुपया वाळा फ्री कर दिया। और किणी सामान देणो तो बिना तोलियो, अणतोलियो ही वो सामान दे दियो और उणने न्याल कर दिया। पाणी रे घाट रे माथे पणियारियों पाणी लेवणे गई, वे आपरा घड़ा, आधी तो है जको भरियोड़ा लेने, आधी खाली पासा लेने आई री, क्योंकि तारणहार आई गया है। और कई केवण लागी, भगवान कृष्ण आवे तो कम कम फूल तो लेन आवो, और फूल तो बराव को बराव। तो एक जणी जावती उठे 20 जणी रवाने हुई, सीधी उण बगीचे रे मो गई और बगीचे रे मो जान फूल तोड़न ढूकी। मतो मत वो राजा कंस रो बगीचो हो, उणे मो दावजके रे जाणे री अनुमति कोई नी, अनुमति ले वनमाली कनूं पसे जावणो पड़तो। और वे मतो मत साबड़ियों भर भर फूल आधा तोड़्या न आधा नीसा नोख्या। उण समय मो वनमाली आन कह्यो, रे, ओ कई धूम मसायो थे? अरे राजा कंस रो बगीचो है, थे सत्यानाश कर दियो। और मैं कंस रे कने शिकायत करूं, थाने सबों ने सजा दिराऊं। अब वे सब जो फूल लेवण गई, वे बोली, आप चाहे कंस ने कहवो, चाहे किन्ने भी कह दो, म्हाने किन्ने ही डर नहीं आवे, क्योंकि अब हमारो तारणहार आय गयो है। कुण तारणहार? कृष्ण। कृष्ण रो नाम होयो न उण माली रे पैरों तले जमीन खिसक गई। कृष्ण आवे तो थोरे ढूके जिता फूल लेन जाओ। अब वे साबड़ियों भर भर फूल लेन गई। उण वन माली एक बहुत ही बढ़िया अच्छी माला बनाई, अच्छी माला बनाई और उणे मन में हो कृष्ण भगवान आई जणो सबों पहला माला मैं पहराऊं। इण वास्ते और वा माला वनमाली क्यों पहरावे? पहला री टाइम री कोई बात, क्योंकि वनमाली माला बना बना और राजा कंस रे गले रे मो पहरावता। एन कंस एक दुष्ट हो, दुष्ट रे गले रे मो माला पहरावे जणो हमें अपराध चढ़े। पर आज तो तारणहार खुद आ रिया है और अपने हाथों तारणहार रे गले रे मो माला पहरावे जणो कितनी बड़ी खुशी हुई, बहुत बड़ी खुशी हुई। आवण दो तारणहार ने, हाथों माला आज पहरा दो। बूढ़ो आदमी हो वनमाली, पर भगवान आ रिया है, माला पहरावे जणो तो एक जवानी रे मो जोश केड़ो आवे, वो बुढ़ापो तो पोंतर गया, एन शरीर रे मो जोश आयो। बहुत ही सुंदर माला री रचना करनी शुरू कर दी। अठीने ज्यों ही उण मेन गेट रे माथे आया है और कंस रो एक आदमी कागज लेन हमें जान अक्रूर जी ने कागज दियो। अक्रूर जी वो पत्र खोलियो, उण पत्र रे मो लिखोड़ो हो, मथुरा रा राजा कृष्ण रो स्वागत करे और अक्रूर जी ने कहणो होई जे आज की रात विश्राम गृह रे मो ठहर जाओ और सुबह रंगशाला रे मो आपने आमंत्रित करो। अब आप जाणो अक्रूर जी उणने कह्यो, थू थारे पास जा परो। और भगवान कृष्ण ने बलराम जी ने कह्यो, हालो महाराज कंस रो आदेश है कि आज की रात तो विश्राम गृह में आपणे ठहरणो है। बिल्कुल आपे उठे जा और विश्राम गृह में ठहर जाओ। ए जको विश्राम गृह में जान हेठा बैठा, लेकिन अक्रूर जी रे मन रे मो तो अब पूरो विश्वास हो कि आपणे तारणियो तो आई है, आपणे तो खाली इणो सहयोग करनो, भेळो रहणो है। उण टाइम में एड़ी एड़ी योजनाओं बनान गया और आपरे सेवकों ने कह्यो, भाई एक जणो तो रसोई घर में रहजो, एक जणो जटे जल सप्लाई वे नी उण जगह थे रह जाजो। अब रसोई घर में क्यों रहणो कि मैं जिण समय में कृष्ण ने लेन आऊं, उण टाइम में तो कोई योजना मैं बना नहीं सकूं, क्योंकि माथे कंस रा सैनिक फिरता रहे। तो आप रसोई घर में रहणो और कंस रा जका सैनिक है, कृष्ण रे वास्ते जको भोजन देन मेले, उण भोजन रे मो कहीं मिलावट नहीं कर सके। इण बात रो थाने पूरो ध्यान राखणो। जटे जल स्रोत है और कृष्ण रे वास्ते जल लेन आवे, उण जगह कोई मिलावट नहीं करे, इण बात रो थाने पूरो ध्यान राखणो। ए चीजों हैंग आप जणो प्रबंध करन गया। और विश्राम गृह रे मो अक्रूर जी कृष्ण और बलराम ने लेन गया। और कंस रे सैनिक रो वेश करन अक्रूर जी रो आदमी आ और अक्रूर जी ने कह्यो, और उण आदमी रो आप जणो नाम हो विश्वेश्वर। और उण विश्वेश्वर आन कह्यो, अक्रूर जी मैं सब प्रबंध कर दियो, सब बात ठीक कर दी। थे कह्यो जो रसोई घर में अपनो आपरो आदमी है और जल स्रोत है जटे जल सप्लाई वे उण जगह अपनो आपरो आदमी है। कोई होश मत करजो। ठीक है। बे विश्वेश्वर और अक्रूर जी दोनों आपस में बात करता, एन कृष्ण बलराम जी ने कह्यो, बलराम जी, दाऊ भाई, अक्रूर जी तो आपरे हथाई करे, बातों करे, क्यों नी ओपे ही बारे जाओ, फिर ना आओ, रंगशाला देख ना आओ, काले वास्ते केड़ी तैयारी कीवड़ी है, कटे आपने सम्मानित करी, कटे धनुष मेलोड़ो है, आ चीज देख न तो आओ। वे बैठा हो रवाने होण ढूका उण टाइम रे मो विश्वेश्वर कह्यो अक्रूर जी और कृष्ण ने कह्यो, एकलो जाणो ठीक नहीं है। आ मथुरा री बाजार रे मो आप जाणो, जटे जटे कंस रा सैनिक खड़ा है। और कंस री तो कई प्रकार की योजनाओं है, एन मौको देखन कृष्ण की हत्या कर दे। और उठे रंगशाला रे कने आप जाणो धनुष राखोड़ो है शिवजी रो। और उण शिवजी री धनुष रे दोळी सब कंस रा सैनिक खड़ा है। और कृष्ण ने आप कठे ही मत जावण दो। भगवान कृष्ण अक्रूर जी ने कह्यो, अक्रूर जी, आप आपरे सेवक ने समझाओ कि म्हारो ध्यान राखणे री जरूरत नहीं है। अक्रूर जी भगवान कृष्ण ने प्रणाम कर विश्वेश्वर ने कह्यो, विश्वेश्वर, आपे औरो कई ध्यान राखो। अरे, ए तो पारिब्रह्म परमात्मा है, आपणो ध्यान ए राखी। बस आपां ने तो और खाली सेवा करणी, बाकी ध्यान आपां नहीं रे। जावण दो। अब विश्वेश्वर ने मन रे मो विश्वास आयो, मन रे मो पूरो भरोसो आयो कि वाकई में ही अब तारणहार आय गया है। अब भगवान कृष्ण जिण टेम रे मो बारे निकलिया है, तो भगवान कृष्ण रे माथे तो फूल वरावया और वे ही वनमाळी आन माळा पहराई। भगवान कृष्ण कह्यो, मैं आज हूँ रोज आपरे हाथ री माळा पहरूं। और उण वनमाळी कह्यो, मैं तो बहुत धन्य वे गयो। मैं दुष्ट कंस रे गळे रे मो माळा पहरावतो, म्हारे माथे तो अपराध चढ़तो, लेकिन मने ही कणी कह्यो, कंस रे गळे रे मो सदैव माळा पहराओ, तो एक दिन भगवान जरूर आपरे कनूं माळा पहरी। इण वास्ते आज मैं माळा पहर ली और सदैव मैं आपरे हाथ री ही माळा पहरूं। भगवान उणे हाथ री माळा पहरी, एन उठूं है जको बेवता बेवता सीधा आप जाणो रवाने होया मथुरा री बाजार रे मो। अब उण मथुरा री बाजार रे मो रवाना होया अन हमें एक नारी आवे। वा नारी कुबड़ी ही, शरीर रे मो ओटी ही। एन उण नारी ने आप जाणो आवती देखी, एन भगवान कृष्ण बलराम जी ने कह्यो, बलराम जी, आ सुगंध केणी आवे, इतनी बढ़िया और अच्छी सुगंध आवे, आ सुगंध आवे केणी? कह्यो, मने तो कीं दिखे कोनी, सुगंध कठूं आवे? कि सुगंध आपने तो को दिखे नहीं, पण मने दिखे। हमें एक कुब्जा नारी आवे, कुबड़ी, उणनूं तुकावन के हाँ, मने लागे, उण कुब्जा रे हमूं सुगंध आती होई। तो भगवान कृष्ण कई तो उण कुब्जा रो संकट दूर करे, कुब्जा ने रूपवती बणावे। आज की बात आप अगले भाग में करो। उम्मीद करूं आपने वो वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले भाग में, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।